जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी रवि छत्तीसगढ़िया, अर्थात रवि लाल साहू। आज हूँ मैं अपन गांव नौकेसा, ग्राम पंचायत नौकेसा में, जहां आप देख सकत हो आज हे चुनावी तिहार। जी हाँ, आज दिन हे इतवार अउ तिहार, चुनावी तिहार। अउ काखर मन होथे उदास अउ काखर गला में पड़थे जीत के हार। आज हम सब देखबो, आज देख लो सब माहौल बहुत ही बने हुए और काखर जीत हो सकथे, काखर हार हो सकथे, ये जाने के आज सब तेन तैयारी में लगे हे, काबर कि वोटिंग तेन खत्म हो चुके हे और गिनती भी बहुत चालू हो गई है और कोई रिजल्ट नहीं, फिर भी अभी फटाका तेन फूटे के चालू हो गए हवय। तो चलो लोगन से जाने के प्रयास करथन, काबर कि गिनती भी ऐसे तैसे लगभग 6 बजे खत्म होने वाला है। तो आओ हम बातचीत करथन यहाँ उपस्थित मतदाता मन से। समय में हाँ, चलो बता, का माहौल है आज? नौकेसा ग्राम पंचायत का, हाँ, है ना, अभी आधा घंटा के बाद में ही निर्णय होगा। अच्छा, बिल्कुल। तो आधा घंटा के बाद में निर्णय होही, इसे के बतावत हे। और चार प्रत्याशी हमारे सरपंच महोदय लोगों का है। अच्छा, हाँ, चार जन प्रत्याशी खड़े हैं। हाँ। हाँ। तो भाई आधा घंटा के बाद में होगा भाई। तो कौन जीती था? बेकार नहीं बोलते हैं वो चीज।